सारी दुनिया दिखे हाऊ। जिनके दुश्मन साहू लड़ते होंगे, धरा सांझ ने बड़ते होंगे, वे सांस मार के पड़ते होंगे दुख भर के दिने में। सासू ससुरे सुनखे, बाकी रात। तने दुख मात पिता का गहरा। इब ते तू टोटे में भी ना रहे। इब ते तू टोटे में भी ना रह्या। तू तै नू कह रहा घर तेरा कोन्या, कोई मिशन भी मेरा कोन्या, उस हर के घर का बेरा कोन्या, वो के करके क्षण में। ओ मात पिता ने पाली चल के छोड़ा थे, सासू ससुरे का दुख सुन के बाकी रात में। लक्ष्मी चंद ख्याल था मोटा। इब ना तू रहा उम्र का छोटा। इब ना तू रहा उम्र का छोटा। और सेठ जी, यो टोटा के बला हो से? के? यो टोटा जी ले लिया करे से, दुश्मन दुखे दे लिया करे से, कोई बिन समझे खेलिया करे से, दुख बालकी पण में। ओ मात पिता और सुना आपने सेठ जी? आखिरी बात क्या कही है? लक्ष्मी चंद ख्याल था मोटा। हाँ। ईब ना तू रहा उम्र का छोटा। छोटा। यो टोटा जी ले लिया करे से। हाँ। दुश्मन दुख दे लिया करे से। और? कोई बिन समझे खेलिया करे से दुख बालकपण में। मानता हूँ, जब उम्र से नादान होता है, जी। मान अपमान का ज्ञान नहीं होता। हाँ। कोई राह चलता भी दो बुरी भली कहकर निकल जाए तो किसी का बुरा नहीं मानता। जी। लेकिन जब जवान हो जाता है, समझ आ जाती है, मान अपमान को समझने लगता है, जी। फिर तो दुख होता है ना। जी हाँ। तो अब मैं इतना नादान तो नहीं हूँ। जी। बचपन का जो दुख था वो मैंने हंसी खुशी सह लिया। जी। लेकिन अब वो दुख सहन नहीं होता। अच्छा। सुन मेरी बात। सुनाइए। ए रे दुनिया के नर नार सारे। अच्छा। ऐसे लूटे से। जी। और मात पिता के ओढ़ की मेरे चाल उठे। इस दुनिया के सही कह रहे हो। सारे ऐसे लूटे से। मात पिता के ओढ़ की मेरे चाल उठे से। इस दुनिया के नर नार सारे ऐसे लूटे से। मात पिता के ओढ़ की मेरे चाल उठे से। पिता ने धरया 200 रुपये में लाल। अच्छा। करया नरक छुटवावण का ख्याल। करया ना छुटवावण। क्या? भाई, सदा दिन एक जैसे किसी के नहीं रहते। जी। चाहे कोई गरीब हो या अमीर हो। हाँ। वक्त बदलता रहता है। जी हाँ। अमीर आदमी हो तो ऐसे दिनों का सामना भी करना पड़ता है कि घर में धन ना रहता। जी। किसी प्यारे मित्र से, सगे संबंधी से दो पैसे उधार लेने हो जाते हैं। जी हाँ। परंतु सेठ की लड़की, जी। वक्त आने पर वो उधार चुका दी जाती है ना। जी हाँ। अरे, मुझे 12 साल बीत गए। जी। मेरे पिता ने बुरे वक्त में मुझे गिरवी रख दिया, क्या मेरी याद नहीं आती उनको? जी हाँ, आती होगी, याद तो ना जरूर। क्या मुझे छूटा नहीं ले जाते यहाँ से? जी। क्या 200 रुपए और क्या 200 रुपए की बात? जी। करा ना छुटवावण का ख्याल। फिर लाख लाख के माल। फिर लाख लाख के माल गणे। दरिया छूटे मात पिता के और की हाल छूटे। इस दुनिया के नर नारी सारे और मात पिता के और की हाल उठे से। दुख में आवण लगी अंधेरी, इब कित करूं शरीर की ढेरी। इब कित करूं शरीर की ढेरी। पर तू कैसे समझेगी? क्या? जिस परिवार में मैं रहता हूँ, हाँ। वो मेरे साथ क्या व्यवहार, क्या सलूक करते हैं। क्या सलूक करते हैं वो? कित करूं शरीर की ढेरी। वे तो 200 रुपए के बदले मेरी वे तो 200 रुपए के बदले मेरी खाल छूटे। मात पिता के और की मेरी हाल उठे से। इस दुनिया के ऐसे लुटे से। और मात पिता के और की मेरे हाल उठे से। बिस्तरे तज करूं कैसे पहले, करूं सूं मैं 200 रुपए में पहले। ओ, हाँ, करूं सूं मैं 200 रुपए में पहले। अच्छा। उनकी भी तनु है गैल। किनकी भला? किनकी भला? उनकी भी तनु है गैल जिनके भाग फूटे से, मात पिता के और की हाल उठे से। इस दुनिया के अंदर सारे लुटे से, और मात पिता के और की हाल उठे से। कहे लख्मीचंद मात पिता कहूँ बेग, इज्जत राख चलाणी टेक। ओ, इज्जत राख चलाणी टेक। कई बार मन में सोचता हूँ, क्या? मैं भी माता पिता की याद को भुला दूं। अच्छा। लेकिन भुलाई नहीं जाती। कैसे? क्योंकि खून का रिश्ता है ना, मैंने उनसे जन्म लिया है। जी सेठ जी। लाख कोशिश करूं, उनकी याद, उनका लाड प्यार मेरे हृदय से नहीं निकलता। जी, कैसे भला? सुन। इज्जत राख चलाणी। सच्चे मात पिता के नेग। सच्चे मात पिता के नेग न्यू के तोड़े टूटे से, मात पिता के ओड़ की मेरे हाल उठे से। इस दुनिया के नर नारी सारे ऐसे लुटे से। और मात पिता के ओड़ की मेरे हाल उठे से। हो जाण दे, हो भूल जा पिया रंज फिकर ने त्याग दे, जाण दे हो भूल जा रंज फिकर ने त्याग दे, जाण दे हो भूल जा रंज फिकर ने त्याग दे। भाई, कैसे त्याग दूं? इसी होश पतिव्रता नारी, तन्ने पहले झेले मुसीबत सारी। पार्वती जैसे शिव की प्यारी। करे जब सती पति धड़ पर तै सर नै त्याग दे। जाण दे हो भूल जा पिया रंज फिकर नै त्याग दे, जाण दे हो भूल जा पिया रंज फिकर नै त्याग दे। जान पंडे के बीच फई थी, तन पे भारी विपत सही थी। दमयंती पति साथ गई थी। हो दुख सुख नै एक सारी समझ पतिव्रता घर नै त्याग दे, जाण दे हो भूल जा पिया रंज फिकर नै त्याग दे, जाण दे हो भूल जा पिया रंज फिकर नै त्याग दे। जोड़े में गैल सजी थी, माला दिन और रात भजी थी। रामचंद्र नै भी सिया जी तजी थी। हो त्याग दी थी सिया सती, कौन ब्याहे बर नै त्याग दे, जाण दे हो भूल जा पिया रंज फिकर नै त्याग दे, जाण दे हो भूल जा पिया रंज फिकर नै त्याग दे। लख्मीचंद हरि गुण गावेंगे, फेर मन इच्छा फल पावेंगे। और वे नर पीछे पछतावेंगे। कौन से नर? जो छोड़ के सब धर्म कर्म मूरख नर डर नै त्याग दे, जाण दे हो भूल जा पिया रंज फिकर नै त्याग दे, जाण दे हो भूल जा पिया रंज फिकर नै त्याग दे। लख्मीचंद हरि गुण गावेंगे, हाँ। फेर मन इच्छा फल पावेंगे। जी। वे नर पीछे पछतावेंगे। कौन से नर? जो छोड़ के सब धर्म कर्म मूरख नर डर नै त्याग दे। हाँ। जाण दे हो भूल जा पिया रंज फिकर नै त्याग दे। सेठ की लड़की, तूने कहा था कि मुझे अपना दुख बताओ, तो मैंने बता दिया। देखिए सेठ जी, दुख को जितना याद करेंगे उतना ही बढ़ता चला आएगा। हाँ, दुख कुछ धर्म तुम्हारा, कुछ हमारा, ऐसे ही बेड़ा पार हो जाएगा सेठ जी। अब आप चलिए यहाँ से। अरे, सामने टापू आ गया। जी। मैं जहाज रोक देता हूँ। फिर क्या करेंगे? स्नान ध्यान कर लेंगे, भोजन पाकर कुछ देर विश्राम कर लेंगे, फिर चलेंगे। ठीक है सेठ जी। तो टापू नजर आया, सेठ के लड़के ने जहाज रोक दिया। तो स्नान कर लिया, भगवान का भजन किया कुछ देर बैठकर, तब तक भोजन तैयार हो जाता है। भोजन पा लिया, उसके बाद सेठ का लड़का टापू में अपना बिस्तर खुलवा लेता है और लेट गया। धर्म मालकी उसकी सेवा करने लगी, हाथ पैर दबाने लगी। वो विचारों में खोया हुआ था, आंखें बंद किए हुए। अब घंटा 1.5 घंटा वो सेवा करती रही, उसके बाद सोचती है कि ये सो गए, इनकी आंख लग गई, अब तू भी आराम कर ले। वो लेट जाती है। अरे। लेटते ही सो गई। फिर सेठ का लड़का उठ लिया और सोचने लगा कि भाई, तू तो व्यापार करने आया था और यहाँ तेरा विवाह हो गया। अगर इस धर्म मालकी को लेकर आफड़ जाएगा। के लिया है वीरे, जेर और जरी है क्या इनके? अरे। अरे इतना खा जाओगे, आंवटी बनवा लो ने। तो सोचता है इसको लेकर जाएगा तो आफड़, अरे लोग क्या कहेंगे कि व्यापार करने गया था ये विदेश, और वहां व्यापार में पता नहीं कितना नफा रहा होगा। इस नालायक ने नफे की रकम से वहां विवाह करा लिया। कौन विश्वास करेगा मेरी परिस्थिति को, कौन समझेगा वहां कि किस तरीके से, किन कारणों को लेकर विवाह हुआ। अगर लोग ऐसी चर्चा करते हैं तो तेरे पिता ताराचंद के नाम का बट्टा लगेगा। अब इस बुराई से कैसे बचूं मैं, क्या यत्न करूं? देखा कि धर्म मालकी सोई हुई है। निर्णय ले लिया कि एक ही रास्ता बचा हुआ है, ये सोगी, इसको यहीं छोड़कर जहाज को लेकर चल दे। अगर इसके माता पिता की दी हुई शिक्षा अच्छी होगी तो ये भी अपने धर्म की रक्षा कर लेगी, वरना एक रास्ता इसके लिए भी खुला हुआ है, समुद्र में कूद कर आत्महत्या कर लेगी। तो सच्चे मोतियों का जूड़ा और नौ करोड़ी लाल वो ले लिए, कीमती वस्त्र, सच्चे मोतियों के जूड़े की और लाल की कीमत एक पेटी में रखी, उसका ताला बंद कर दिया और वहां से चलते समय सेठ का लड़का रोने लगा। रोकर क्या कहता है? नाम दिए। सासू सुसरे ने दमड़ी तलक संभाले। टूम ठेकरी में, ओ, टूम ठेकरी, लत्ते कपड़े सब पेटी में डाले। नाम दिए सासू सुसरे ने दमड़ी तलक संभाले। टूम ठेकरी, सब पेटी में डाले। नाम दिए सासू सुसरे ने दमड़ी तलक संभाले। दोनूं बेटी धन माया की ठोक ठोक के भर दी। कीमत लाल और जूड़े की थी, वो भी माए धर दी। मुंह का थूक सूखता आवे, चेहरे ऊपर जुरदी। चाहे मरिए चाहे जीवती फिरिए, मन राम हवाले। चाहे मरिए चाहे जीवती फिरिए, राम हवाले कर दी। गुच्छा गेर, ओ! गुच्छा गेर दिया बिस्तर पे, चढ़ के दोनूं तले। टूम ठेकरी, हेलो। सब पेटी में डाले। ए दाम दिए, सासू सुसरे, दमड़ी तलक संभाले। टूम ठेकरी और लत्ते कपड़े सब पेटी में डाले। संगल दीप में हो सै पद्मनी, तू सरपासी से मणि सै। सीप में मोती, पत्थर में हीरा, तू हीरे बीच कणी सै। धन मेरी सासू पतिव्रता तू, जिसने हूर जणी सै। तेरा पाला रहा जीत में, मेरी हार घणी सै। तेरा पाला रहा जीत में, मेरी हार घणी। ए परमेश्वर के, ओ परमेश्वर के छत्ता ना पड़ पड़ तेरी भेड़ां नै टोया करूंगा। संगल द्वीप तै चाले थे, उस घड़ी नै रोया करूंगा। संगल द्वीप तै ओ चाले थे, उस घड़ी नै रोया करूंगा। लाड प्यार करिए, ओ लाड प्यार करी, घणा धन दे मेरी सास ससुर नै घाले। घूंघटे करी लत्ते कपड़े सब पेटी में दाम दिए सासू ससुरे नै, दबड़ी तलक संभाले रे। घूंघटे करी लत्ते कपड़े सब पेटी में डाले रे। क्या कहने उस्तादा है? कह लख्मी चंद, कह लख्मी चंद, झाल बगै सैं, मैं आप डूब कर लूंगा। कह ना सकूंगा किसे ते भी मन की, इतने ना मर लूंगा। दो फारा और सुबह शाम तन्नै रोज याद कर लूंगा। और परमेश्वर के खता करी थी, जाते हाँ भर लूंगा। परमेश्वर के खता करी थी, जाते हाँ भर लूंगा। लिए आखिरी रे, लिए आखिरी सेठ तै डरते राम रमी करे चाले रे। घूंघटे करी लत्ते कपड़े सब पेटी में सेठ का लड़का उसे वहीं सोई हुई छोड़कर जहाज को लेकर चल दिया। कुछ देर के बाद में उसकी आंख खुलती है, उठकर देखा, ना जहाज दिखाई दिया, ना सेठ का लड़का, तो रो कर क्या कहती है? सेठ जी, जय गोपाल की। सेठ जी, कहाँ चले गए आप मुझे छोड़कर? सेठ जी जा लिया सिम्हाल किते परे नै। हेलो। ओ सूती उठ के देखण लागी हूँ रे, सेठ की चाल। को फल सै। और डटे ते भी कोना डटती मद जोबन की जाल सै। ओ सजन तेरी ब्याही कागल सै, काटे सै। और बण के कसाई होना जाज दी कथा, साजन दिए ना। सुत्ती उठ के देखण लागी, सेठ की जाई हो, जाज दी कथा, साजन दिए ना। बेमाता ने जाणे के लिख दी कित्ती टकरी, मारूं डाण के। और मेरे सजन तेरी और बहू डरे सै, ले लेने बयान के। मेरे मात पिता ने राम जाण के परचा में और परले लाई हो ना, जाज दी कथा साजन। गोविंद के गुण गा के। और जैसा जो ऐसी सोचे था, क्यों लाया था ब्याह के? ओ मेरे सजन संगे बारी आके रेते में कमाई हो ना, जाज दी कथा साजन दिए ना दिखाई। बहुत अच्छे। हेलो। रुई के नफे की मुझे बात ना लगी, सुंदर की जजीरे में किस बात की बिक्री सै। लाग रे सब बता के ठाठ, तू बाधूं मेरे दोनूं घाट। अरे तू बाधूं मेरे दोनूं घाट। और बाट देख रे ते आवण की दिन रात लाला जी, तेरी माँ घड़ी मुहूर्त टैम जाण का, वो दिन लिख री। हे रुई के नफे की मुझे बात ना लगी, संगल की जजीर में किस बात की बिक्री सै। तेरे कर्म तै ना माया थोड़ी, हमने कोडी कोडी जोड़ी। हमने कोडी कोडी जोड़ी। उस करोड़ी मरोड़ी ने खो दई म्हारी जात लाला जी, रहा तू सब तरियां हुशियार, तेरे और ते बेफिक्री सै। तेरे रुई के नफे की मुझे बात ना लगी, संगल दीप जजीरे में किस बात की बिक्री सै। लख्मीचंद रहा बूझ गौर ते, हेलो, हेलो। तू क्यों ना करता बात जोर ते। तू क्यों ना करता बात जोर ते। भाई। हाँ जी। किमे दर्द सै? Hello, hello. के बात सै? अभी तो मैंने बताया था वहाँ कि आब हवा ने नुकसान किया है, शरीर में थोड़ी हरारत है, 2-4 दिन में स्वस्थ हो जाऊंगा और कोई बड़ी बात नहीं है। चलो ठीक है, ठीक है। तू क्यों ना करता बात जोर ते। और ते सब तरियां की आनंदी में कात लाला जी, पर किस नए दर्द के घा के मां टिमराड़ी टिकरी सै। ये रुई के नफे की मुझे बात ना लगी, संगल दीप जजीरे में बात की बिक्री सै। पिताजी। हाँ। और बातें तो बाद में होती रहेंगी। अच्छा। गल्ले की चाबी ले आओ, गल्ले को संभालो, और कोई काम हो तो बताओ। भाई। हाँ। गल्ले ने तो अपने आप संभालेंगे हम। जी। तू एक काम कर। क्या करूं? उसते मिल जाके। किससे मिलूं? उसते। किससे मिलूं? अरे उसते। कमाल हो गया, बताओ तो किससे मिलूं? अरे माँ ते। किसकी ते? अपनी ते। ओहो, मेरा धोखा लाग गया, मन्ने सोची कदे मेरी माँ ने माँ कहन लग गया हो। तू तो इसा उलाहना दे रहा है भाई, हम भी माँ के हो रहे हैं और क्या हम ट्रैक्टर के हो रहे हैं मेरे यार। माँ का ही होया था के? हाँ, माँ के। ठीक है। और क्या? अरे माता जी। अरे ये मेरा बेटा, ले चुच्ची पी ले रे। राम राम भाई, राम राम। ओ हो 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 हो। हाँ बेटा। हाँ। वैसे ठीक ठाक आए? माँ, वहां की आब हवा ने थोड़ा सा नुकसान तो शरीर में जरूर किया है। अच्छा। हाँ। अरे बेटा। हाँ। जो चीज मन्ने मंगाई थी, के तू ले आया? हाँ, अपने तो नौकरोड़ी लाल मंगवाया था, मैं ले आया। ठीक किया बेटा। माँ री। हाँ बेटा। एक बात कहूँ? कहिए। मैं जब यहाँ से गया ना, हाँ। तूने मेरे से कहा, मेरे लिए नौकरोड़ी लाल लेकर आना। जी। माँ, तू तो चली गई। हाँ। अब तेरे जाने के बाद मेरी दोनों भाभी आ गई। अच्छा। मेरे से कहने लगी, हमारे लिए सच्चे मोतियों का जोड़ा लाना है। हाँ। अब मैंने कहा, भाव साहब, मिल गया तो ले आऊंगा। जी। अरे तो इसी बात पे गुस्से में आ गई। अच्छा रे। और पता है क्या कहा? क्या कहा? मेरे से कहने लगी, अगर ये चीज लेकर आओ, हाँ। जो हमने मंगवाई है, हाँ। तो इस घर में आना। अच्छा। वरना यहाँ आने की जरूरत नहीं है। अच्छा रे। रास्ते में डूब के मर जाना। अच्छा। माँ। हाँ बेटा। मैं 200 रुपए में गिरवी रख्या होया हूँ। हाँ बेटा। माँ, इसीलिए ऐसी बातें करती हैं क्या ये? अरे नहीं बेटा, मैं तेरे जाने के बाद उनको बहुत पीटती हूँ। तुम पीटती हो? हाँ, अरे उनका के बुरा माने? क्यों री? वे तो जै रोई भाई रोई इसी से ही बाण खड़ी होड़े। इब आ जागी, मुंह फोड़ दूंगा सुसरियां के इब आगी ते। देवर साहब, जय राम जी की। देवर साहब, जय राम जी की। जय राम जी की। देवर साहब, किसके मुंह ने फोड़ा था? ना री, मेरी कड़े मजाल मुंह फोड़ूं। अरे के था? ना वो लिकड़ गी बात मुंह ते। अच्छा। देवर साहब। हाँ री। जय राम जी की। जय राम जी की। देवर साहब, हाँ। आ गए आप? आ गया। जो हमने चीज मंगाई थी, हाँ। के ले आया वो? अरे तभी तो घर में आया हूँ मैं, ले आया। ले आया? और के? के बात है? जब तो ये कह दिया अगर चीज लेकर आवे तो घर में बड़िए। हाँ। और इब कह दिया गेर झेरे में, इतनी मुश्किल से चीज मिली है और तेरी जरा सी बात लगी के गेर दे झेरे में। ओहो, देवर साहब। हाँ। हमने तो तेरी चिंता हो रही थी, तेरा फिक्र हो रहा था। अरे मेरा फिक्र तन्ने हो रहा था। अल्लाह भाई, देख लो, गाम गुआंढ बैठा, फिक्र का गात है इसका। हाय देवर साहब। फिक्र का। खांदे पींदे घर की हूँ, बता अभी के बताऊँ। अरे जब फिक्र में तो राजा भी सूख जाए है। मेरे फुलनी से फूल हमारी। Hello, hello. और भली करी थी परमेश्वर ने। कैसे? राजी खुशी आ गया, भली करी थी परमेश्वर ने, राजी खुशी आ गया। और सच्चे मोतियां का जूड़ा हो देवर, हाथ कड़े ते लगा हो देवर, हाथ कड़े। और भली करी थी परमेश्वर ने, राजी खुशी आ गया। सच्चे मोतियां का जूड़ा हो देवर, हाथ देवर साहब। हाँ। के कैसे? ये चीज कित तै मिली सै? बाजार से ले आऊं री। झूठ ना बोले। क्यों? ये चीज ऐसे नहीं मिलती। कैसे मिलती है? कैसे? ब्याह में चीज दिया करै बणिया, तू रुई का व्यापार करणिया। रुई का व्यापार करणिया। ब्याह में चीज दिया करै बणिया, तू रुई का व्यापार करणिया। लाल और जूड़े का बेचणिया, सौदा कर कित पाया। शिवालियो, लाल और जूड़े का बेचणिया, सौदा कर कित पाया। सच्चे मोतियां का जूड़ा हो देवर, हाथ कड़े ते लाग्या हो देवर। भली करी थी। लाग्या हो देवर हाथ कड़े। लक्ष्मी चले नहीं बणे रहा सै, गुरु की दया ते दिल बणे रहा सै। गुरु की दया ते दिल बणे रहा सै। लक्ष्मी चले नहीं बणे रहा सै, गुरु की दया ते दिल बणे रहा सै। ब्याह के साथ तेरा रंग चढ़ रहा सै, रूप म्हारे मन भाग्या। म्हारे मन भाग्या, सच्चे मोतियां का जूड़ा हो देवर, हाथ कड़े ते लाग्या हो देवर। देवर। अरे, अरे, अरे। आओ। के कह्या है री? देवर साहब। हाँ। भली करी थी परमेश्वर ने, राजी खुशी आ गया। हाँ। अर सच्चे मोतियां का जूड़ा हाथ कड़े ते लग गया। बता दे। तुमने चीज मंगाई थी, मैं ले आया। आम खाने से मतलब है या पेड़ गिणने से? पेड़ भी गिणेंगी, आम भी खावेंगी। दोनों बातां से मतलब है ना तो भाई। एक चीज में काम चला ले। ना, मैं तो दो लूंगी। बाजार से ले आया हूँ खरीद के। बाजार तै झूठ बोल रहे सै। ना। भली करी थी परमेश्वर ने, राजी खुशी आ गया। हाँ। और सच्चे मोतियां का जूड़ा हाथ कड़े ते लग गया। बता तो दिया, बाजार से लाया हूँ खरीद के, पहली बात बता। हाय, किसने मेहंदी खूब रचाई? मेहंदी? हाँ। मेहनत का काम करने से जब हाथों में छाले पड़ जाते, तब भी मेहंदी लगाते हैं। देवर साहब। हाँ। आओ। तन्ने कौन सा मेहनत का काम कर दिया? बांस हमारा की हो रहा है? है? सेंट के इब तो तन्ने बासी आवेगी मेरे में ते। बता। अरे, मैंने जहाज चलाया था। जहाज? हाँ। क्यों मेरी ओट बटी की अक्कल मारे सै? क्यों? साइकिल का हैंडल तो थामना नहीं आता, न्यू कह मन्ने जहाज चलाया था। वाह री वाह। हाँ। पहला आले धोखे में गए। और? जब था मैं बालक, हैं? उस दिन मेरी साइकिल पे बैठ गई थी, मैं पड़ गया था। हाँ। अच्छा। इब तक पाछू बैठ लो। के करेगा? गन्नौर ताईं घुमा ल्याऊंगा। झूठ बोले। साहब, हाँ। इतनी झूठ ना बोले। हैं? इतनी झूठ ना बोले। क्यों री? एक बार साइकिल पे मैं बिठा ली बेबे इसने, अर कड़े ती ले गया था। हैं? यो गुआंड सै लदाना गाम। अड़े ती ले गया था, खेत में गई थी रोटी लेके इसके गेले। अर भाइयां की सो तीन पटकी रास्ता में, कदे ऊपर यो अर कदे तले मैं, कदे तले यो अर कदे ऊपर मैं। क्यों रे? कोई बात ना, तेरे ऊपर में सज गया तो बात। अरे भाई। ये तो कला करवा करे सै। अरे खड्डे थे वे, वो मैं रुड़क गए यार। किसने मेहंदी खूब रचाई, तेरे चादरे कै हल्दी लाई? अरे हल्दी नहीं है। और? पेट्रोल गिर गया था यो। और तेरी आंख्यां के मां घल री स्याही, रंग बनड़े का छा गया। रंग बनड़े का छा गया। हाँ। स्याही। स्याही। अरे बताऊं? बता। भाभी, जब मैं घर तक गया ना, या करोड़ी की बहू दरवाजे में खड़ी थी। ए। अर या खाली डिबिया ले री, मेरे कने न्यू हलावै थी। आओ देवर। मन्ने सोची, इसने आंख्यां का दुख है, या स्याही मंगवाती होगी। तन्ने फिर के करया? अर मन्ने उड़े बाजार में ते स्याही खरीद ली। हैं? ओ बावले। पहला अपनी आंख्यां में घाल के देखी। अपनी आंख्यां में क्यों घाली तने? अच्छा, नू नहीं देखना था, स्याही रड़कनी है कि नहीं? अच्छा। फिर एक बात तो बता। हाँ। तेरी भाभी के रड़की के रहेगी? भाई, घाल ले, पीछे देखेंगे क्या होगा। अच्छा, घाली नहीं चाहिए। हाँ, अगली बात। लाल और जूड़ा चीज खरी सै। हाँ। मोल लेण की नहीं जरी सै। और फ्री में कौन देगा? तेरी आंख्यां के में नींद भरी सै, रात ने कित जाग्या? हाँ, तावला बता दे। इब मन्ने बताया था, जहाज चलाया था, सोते सोते कोई जहाज चला लेता है? ओ रोली, ओ रोली, क्यों झूठ बोलने लग रहा? मन्ने चलाया था जहाज। नू कह, मन्ने चलाया था जहाज। और किसने बताइए? देखा, यो रहा डेक आला, इसने चलाया था जहाज। देख, ओ भाई, ऊपर ना मुंह करिए, चलाया था ना इसने जहाज, देख ले। तो इसकी क्या निशानी देखी तने? देख ले, इसका पजामा पेट्रोल में भीग रहा, देख ले। अक रै मूत रया सै, बता दे। खास माल, ए माल। यो नू कथा का देख ले। हले। ब्याह में चीज दिया करे बनिया। हाँ। तू रुई का व्यापार करणिया। हाँ री। लाल और जूड़े का बेचणिया, तने सौदागर कित पा गया, तावला बता दे। भाई, इसे जमाने में कड़े थोड़े सौदागरां के। हमने दिखते ना। अरे जमना पार चली जाइए, निरे सौदागर हांडते पावेंगे तने। जमना पार। लाल बेचते। अच्छा। हाँ। उड़े तो गुंडे पाया करे। अरे सौदागर भी हैं, गुंडे तो खत्म हो गए। एक काम करिए, चली जाए रात के 11 बजे। अच्छा। बड़ोत ते परे ने, निरे लाल बेचणिया पावेंगे। हाँ, एक दिन मैं चला गया था, मन्ने ले लिए होते लाल। गिलगिले लागे। हले, हले, हले। उड़े छोड़ दिए हमने तो। और री? लख्मीचंद नहीं पढ़ रहा से। हाँ। गुरु की दया ते दिल बढ़ रहा से। और? ब्याह कैसा तेरा रंग चढ़ रहा से, और रूप म्हारे मन भा गया। बता के ब्याह सा का। बोल ने, बोल, बोल, बोल। हे रे ब्याह शादी का जिक्र चला। क्या हो गया? जब नाली तले बता। बोलता क्यों नहीं, देख ले। और जाण बटन के डर का मारा भीतर बड़ गया। फेर ली तारा लोग रोपड़े। ए तेरा यार, ए भाई। ए भाई रोई ना। Hello, hello. जल पीवण का होडा लेके, हाँ। चलूं वरी मुख धो लिया। फेरी? करके ओट आत्मा रोकी, मन मन में दुख रो लिया। और ये भावज हंसी ठट्ठा करती, न्यू बोल का सेल जब बोलिया। अच्छा। पैसा धेला ओ दब गोलू पत्ता प्यादी करे लकोलिया। पैसा धेला ओ दब गोलू प्यादी करे लकोलिया। फिर के मिल जाएगा चंद्रगुप्त का। के मिल जाएगा चंद्रगुप्त का। और बोल के चली। जब कुणबे के रंग, चाव चढ़्या जब चाले में आई तेरी, सारी जिंदगी नहीं भूलेंगे तुम जितना धन ल्याई तेरी। और? थारे डोले के आगे म्हारे कुणबे की सब खड़ी पाई तेरी। सब खड़ी। भाई ठीक नहीं? देख देवर साहब, हाँ। हमने कोन्या बेरा। क्यों री? जब हम चाले में आई ना, हाँ। जब हम तो कती छोटी छोटी सी थी, नान्ही नान्ही सी कती। छोटी छोटी थी? हाँ। हाँ भाई। हाँ। अरे इन्ना क्या बेरा मेरे यार? क्यों रे? ये तो कती नान्ही नान्ही सी आई थी। छोटी छोटी थी। बिल्कुल छोटी छोटी। और सुने, हाँ। इन दो की तो आंख भी नहीं खुल रही थी, देख, देख। आंख भी ना खुल रही थी? हाँ। इनकी आंख क्यूकर खुली रे? भाई, संभाल के गया था उड़े। हैं। और वो आंख चिरवा के लाया था इनकी मिस्त्री पे। अच्छा। मिस्त्री आके। जब खुली आंख। जब खुली आंख। देवर साहब, हाँ। यो कती झूठा से झूठा। अच्छा, तू साची है। जब मैं चाले में आई ना, हाँ। जब यो कती छोटा सा था। यो। अच्छा। हाँ। इतना बड़ा पेट था, हाँ। और इतना लंबा सूंड था। तेरे की तरह है? हाँ। हाँ। एक बात खास थी। के? इसका यो मुंह ए कोनी था, बस देख ले। और तो सारी चीज। ए। मुंह नहीं था? हाँ। अरे, यो मुंह क्यूकर जाम्या री इसके? गन्नौर गई रेड़े पे। हैं। उड़ै लुहार बागड़ी है, उन पर फड़वा के ले आई इसका मुंह। भाई, साची बताइयो, लुहार बागड़िया फुटण का मुंह है, बोले ना झूठ दे। तेरी ब्याह शादी और जन्म मरण ने। ब्याह शादी और जन्म मरण ने। रखे कोनी लुको के। जान पलटे के डर का मारा भीतर बड़ जाओ। शादी जान पलटण के डर का मारा। भाई बण के। ठहरिए देवर साहब। हाँ। आओ, भाई किसने कहा करे? जिसका कुछ भी ना हो। और किसके के कोन्या? मेरा कुछ भी कोन्या। ओ बावले, देखिए भाभी री तीन चार देख मारुति सी खड़ी है। हाँ, बिना हवा की। हैं? साया में भ्रष्ट, पंचर। हेरी भाई बण के जी। करूं गुजारा, थारा हुक्म बजाणा। ओ जरी चित भेजो उड़ै। हाँ। चाल्या जा फेरी। फेरी। बखत बयाणा। ओ जरी। और? थारी टल्ले करते मरते जब कोई टुकड़ा खाणा, ओ जरी। ईसा के। यार लगे। के दूनी ईसा क्यों दिल ताणा, ओ सरी। यार लगे चलते के दूनी ईसा क्यों दिल ताणा, ओ सरी। फिर चंद्रगुप्त करे जिक्र घरां। चंद्रगुप्त करे जिक्र घरां, हूर जागदी सोते। ब्याह शादी का जिक्र चले, नाल करे गोपे। हाँ री। आओ। कुछ धर्म भी जाणो हो अपणा? हम इतना जाणे, खावां अर सोवां। हाँ, जब तो फड़की। और के? दाल, दाल। काबू में नहीं आ रही। वो तेरा भाई ना बर्गर चाउमीन ले आवे रात में। दाल। आंधी आना दुकान पे ते। मैं खा लूं सूं। अच्छा। हाँ। हेरी पत्ती की जड़ में सेवा करती। आहा। पीर जागणी चाहिए। हेरी। पीर मर्द के दिल की